त संगवारी मन ला जय जोहार। त संगवारी हो, आज हे 14 फरवरी, वैलेंटाइंस डे, अउ वही मौका म मैं एक ठो शायरी सुनाना चाहत हूँ। ओ दिन मैं ह बहुत जरूरी काम करत रहे हूँ, तबे जब प्यार मोहब्बत के पानी गिरत रहिस, त मैं अपन दिल के डेचकी ल नइ भरेंव। अउ लगत हे नान कन म आम कूट चाटत चाटत माल पानी वाला लकीरो ल चाट। त खैर संगवारी हो, सब बात ला जान देवा। त आज वैलेंटाइंस डे के खास अवसर म हमर साथ दू खास मेहमान जुड़े हे। एक तरफ हे शिव the play boy, अउ एक तरफ हे विशु the single boy. त ए मन हमन ला बहुत जोरदार जोरदार शायरी सुनाही संगवारी हो। त ज्यादा समय ना लेते हुए चलथन हमन शिव the play boy के पास, अउ जानथन ओकर शायरी कैसे हे अउ कैसे शायरी सुनाथे। त चलथन। हाँ, त प्ले बॉय भैया, लेवा अपन शायरी सुनावा। पहली मोर तैयारी के बारे में तो पूछ। हाँ, त लेवा अपन तैयारी के बारे में बतावा। नहीं बताऊं, सीधा शायरी सुना। हाँ, त लेवा अपन शायरी ल सुना देवा। हाँ, ले त सुन। सिंगल मन के जीव ला जलाए बर आगे महीना फरवरी। वाह, वाह, वाह। सिंगल मन के जीव ला जलाए बर आगे महीना फरवरी। जेकर सेटिंग नइ हे, तेकर आंसू बोहाही तरी तरी। अउ जेकर जेकर सेटिंग हे, तेन मन 14 फरवरी ला दिवाली कस मनाही। बिना फटाका फोड़े भी भारी मजा। वाह भैया वाह, तैं तो सिंगल मन के पूरा लेवत हस, लेकिन हमार पास हे विशु the single boy. त देखथन वो ह कैसे शायरी सुनाथे तेन ला, त जाथन ओकर पास अउ संगवारी हो ओकर शायरी ल सुनथन। त चलिए। हाँ, त सिंगल बॉय भैया, सुने हो हाँ, प्ले बॉय कैसना शायरी सुनाइस हे। त आप मन सीधा शायरी सुनाहा के अपन तैयारी के बारे में बताहा? पहली तैयारी। हाँ, लेवा तैयारी के बारे में बतावा। तैयारी के बारे में नहीं बताओ कहत हों गा। हाँ, त लेवा शायरी ल सुना देवा। ठीक हे, सुन त। के साग ह झोरहा रथे तबे भात सनाथे। आ, कहाँ न बे? के साग ह झोरहा रथे तबे भात सनाथे। अउ हमन सिंगल एकर बर हन साहब, काबर के कई झन साले चोर मन चार चार झन माल घुमाथे। क्या बात बोल दिया भैया, बिल्कुल सही बात, बिल्कुल सही बात, बिल्कुल सही बात। का ही बात बोले हस, ये बात बर तो तोला इनाम मिलना चाहिए। त अब देखथन हमन चलथन प्ले बॉय के पास, अब देखथन वो एकर जवाब कैसे देथे। त संगवारी हो, चलथन प्ले बॉय भैया के पास। हाँ, त प्ले बॉय भैया सिंगल मन ला ताना मारेच ना, देखेच हमर विशु the single boy कितना तगड़ा शायरी सुनाइस हे, अउ मारबे सिंगल मन ला ताना। चल कुछ अच्छा से शायरी सुना। हाँ, त सुन विशु भाई, तैं हा सिंगल हस, एमा तोरे गलती हे। वाह, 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 वाह। तैं हा सिंगल हस, एमा तोरेच गलती हे। अरे बने अपन शकल के ध्यान तो रख, अही तो माल पटाए के जरिया हे। अउ तैं सिंगल एकर बर हस, काबर के तोर मुंह करिया हे। करिया नहीं बोलना है, बहुत गलत बात। कोई भी आदमी करिया नहीं बोलना चाहिए, करिया नहीं बोलना चाहिए। त करिया बोलेस ना सिंगल बॉय भैया ल हमर, देखथन वो जवाब कैसे देथे तेकर। त संगवारी हो, चलथन हमन विशु the single boy के पास, जेन ला भाई करिया बोल दिस, त जवाब कैसे देथे तेला सुनथन। त चलो। हाँ, त सिंगल बॉय भैया तोला तो करिया कह दिस। हाँ, त भैया तोला करिया कह दिस हे, त तैं हा मुंह तोड़ जवाब शायरी सुना दे एक ठो। बिल्कुल सुनाबो। मोर मुंह करिया हे, एकर से तोला का परेशानी हे? अरे मोर मुंह करिया हे, एकर से तोला का परेशानी हे? अही करिया मुंह के तोर डौकी दीवानी। वाह, का शायरी सुना दे भैया, बहुत जोरदार शायरी सुनाइस हे संगवारी हो। त संगवारी हो, आज 14 फरवरी वैलेंटाइंस डे, त जिकर जिकर सेटिंग हे तेन मन ला हैप्पी वैलेंटाइंस डे, और जेन जेन सिंगल हे तेन मन ला मैं सिर्फ एक ही बात बोलना चाहूँ कि हम तो सिंगल टूरा अन भैया, हमर एक्स हे ना नेक्स्ट। हम तो सिंगल टूरा अन भैया, हमर एक्स हे ना नेक्स्ट। टूरी के चक्कर म पड़ के अच्छा अच्छा के जिंदगी हो जाथे बेस्ट। तबे तो कहिथे भैया, single life is the best। ये का होवथे? मैं दोबारा प्रतियोगिता नहीं करवाहूँ, मैं दोबारा प्रतियोगिता नहीं करवाहूँ।